ए दे, एला कथे ताली। ओला का केहे लागही गा ताली बजा के? हाँ, एकदम रटपटहा बाज गे ना। हाँ, त वही ओरिजिनल ताली हे। हाँ। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। अनंत बलवंत श्री हनुमंत लला महाराज की जय हो। श्री राम चरणारविंद श्री भगवत भूषण कलि पावनावतार गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जय हो। बैराडीह के जम्मो देवी देवता के जय हो। अपन अपन दई ददा के जय हो। अपन अपन गुरु गोविंद के जय हो। अपन अपन घर वाला के जय हो। कतको झन कुंवारी बेटी मन जय कथे। तुम्हर त अभी होयच नहीं रहे, त कहाँ घर वाला? घर वाला हे। कति हा, जे हम सबो झन ला चलाथे बेटी, जे हम सब झन ला चलाथे, वो भगवान जगतपति ला, हाँ। सब झन अपन अपन घर वाला कथे। बोल सीताराम भगवान की जय हो। सबसे पहिली मैं अतका छोटे गांव में अतका झन शिव भक्त हे, तेकर मन के पल्लगी करंव। हाँ। हाँ। अतके जार जार रहेन रे, ते हमन बरोबर नाड़ा नइ जानत रहेन। भगवान कसम का। अब एला देखत रहत में 30,000 के मोबाइल ल धर के चलात रहिस। अभी के 30,000 चलात हस बेटा। त तोर दई करम फाट गे रे। ये आघू बाढ़ही तब अउ के हजार के चलाही गा। हाँ। हाँ। निवेदन करंव आप सब ला। हाँ। आवव। व्यासपीठ जेला YouTube के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ नहीं रामचरण, पूरा भारत देखत हे बेटा। अब वही YouTube ला देख के तहूं मन लगाए हो, तो सबो झन ला जतका धुर ले मोर कका के साउंड लगे, बहुत सुंदर साउंड लगे। तनु साउंड सर्विस सिलदा, जेन इहाँ स्टूडियो में लगथे, आज हमर मन सही अंदर कचर बर अतेक बड़ साउंड लगाए हो आप। सबो झन ला आदरणीय मोर कका बर एक ताली बजाओ दाई, ये साउंड के लिए। बहुत प्यारा स्वभाव। श्री राम दरबार मानस मंडली, चीतमखार, कोलदा, खल्लारी, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव के जम्मो मोर आठ झन बाल गोपाल लइका मन के रहन ले, जतका धुर ले ध्वनि संचार के माध्यम से जेकर जेकर कान तक के हमर आरो ह अमरा जही, ओतका धुर के जम्मो मोर दई मन ला, मोर ददा मन ला, मोर ले बड़े भइया मन ला, मोर जहुरिया संगवारी मन ला, सबो झन ला डंडा सरन, सबो झन ला पाँव परत हंव दई ददा हो। आप सबके आशीर्वाद मिले। खास मोर दई मन ला अउ पाँव परत हंव। काबर? सबले बड़े संसार में अगर देवी हे तो दई हे। सबले बड़े अगर देवी हे तो दई हे। हाँ। एकर सेती दई ला सबले पहिली दई, तहूं मन ला डंडा सरन पाँव परत हंव दई, सबो झन ला घोलन के पाँव परत हंव, आशीर्वाद दे रहव, अउ अइसे आशीर्वाद दे रहव, हाँ। 365 दिन में एको दिन ठेलहा झन रहव। हाँ। रोज के रामायण गात रहव, भूख लागे थैली में भात ल धरे रहव, रामायण गात रहव, हाँ। अइसे तुम्हर आशीर्वाद रहय। तो आवव, समय के संग संग आप अउ हम जुरे बर जात हन मानस से, जेला उद्देश्य में लिखे हंव अभी। वर्तमान समय में मानस हमर बर का उपयुक्त हे, हे ना भाई? अरे अपन ददा के बात ला राखे बर भगवान, आज हमन भाई भाई झगरा हो जाथन, ते पार ला खांद दे रे, हैं, ते पार ला खांद दे, तोर बर 2 एकड़ रहा जाए, तोला चरपट रमन दूं कथे, भाई भाई झगरा होता हे। एक कनी बात ला राखे बर भगवान राम सब ला छोड़ के जंगल चल दिस भाई, अपन छोटे भाई बर। हाँ। ये हरे भाई भाई के मया कइसना होथे, ये मानस में सीखे बर मिलथे। आवव, आप सबो झन ला, आदरणीय मोर कका गाड़ी में उतरे त झन सियान ह उतरे रहिसे। अब वो बैनर ला पढ़ के कही, "तुही मन चिता म खार रथो बाबू?" मैं कथों, "हव कका, हमी मन हरन ददा।" "त कति रामायण ला पढ़हू?" कथे वो। मैं कथों, "कति रामायण ला पढ़बे?" कथन का गोस्वामी जी महाराज लिखे तेला पढ़बो। हव। त काय कथा कबे? मैं कथों, "ते बता," के हों, "तोर हिसाब से करहूं आज।" काबर उड़ीसा म अब्बड़ अकन कथा करे हों। हव। ते बता के हों। वो कथे, "अब्बड़ अकन रामायण सुने हों मैं। भगवान ह ऊपर म रथे ते भुइयां म काबर आथे, कारण बताबे," किस। हव, काबर आथे? काबर आथे का? मैं कहूं, देख बाबा, ध्यान से सुनबे। अब मैं तोला ना, जेन जेन मोला प्रश्न करे हो, भगवान ये दुनिया में काबर आथे, बराबर तोला ओकर कारण बताए बर जात हों। कोनो कोनो गोस्वामी जी महाराज ला पूछिन पान सिंह। हव। कस महाराज, अरे जेला दुनिया चलाने वाला भगवान कथे। हव। अरे जेला दुनिया चलाने वाला भगवान कथे, जेला जगदाधार कथे, अरे जेला जगदीश कथे, जेला कृपा सागर कथे, हव। सिंधु कथे। अरे ऊपर में रहने वाला भगवान ये भुइयां म काबर आथे? आथे। ऐसा कौन सा कारण है कि दुनिया चलाने वाला भगवान ये भुइयां म आथे? हव। तब वो बहराडीह म काबर नहीं आइस, जेंजरा म काबर नहीं आइस, खड़िहार रोड में काबर नहीं आइस, अयोध्या में काबर आइस? हव। ऐसा कौन सा भूमि है अयोध्या, जिहां भगवान ला आना पड़िस? ठीक है महाराज, अयोध्या में आइस, इहां तक बात ठीक है, लेकिन कौशल्या ला दाई, दशरथ ला ददा काबर बनाइस? सियान मन भजाइन ए बात ला, काबर बनाइस, कौन सा बूता करिन, का करम करिन, सब ला अलग-अलग फरिया के बता महाराज। अइसे कि गोस्वामी जी महाराज ला पूछिन दाई, तब गोस्वामी जी महाराज कहिस, चंडाल, फोकट में कुकुर ह नहीं आय रे। हव। ना काकी, फोकट में कुकुर ह नहीं आय, कुकुर ला तक बलाय लागथे। अरे तू, तू, अइसे कबे त कुकुर ह आथे, त दुनिया चलाने वाला भगवान कइसे भुइयां म आही कका? नहीं। फोकट में नहीं आय, त कइसे करे लागी? त पहिली प्रेम कर। हव। प्रेम करबे त भक्ति होही, भक्ति करबे त वैराग्य होही, अउ वैराग्य होही तब वो राम भुइयां में आथे। आओ भैया। कते निसेनी म उतरथे ओहा, खोजबो बालकांड के अंतर्गत। बोल सीताराम भगवान की जय हो। जय जय गणेश हर ले कलेश, हर काट ये जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, हर काट ये जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे राजा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के दाई तोर परबतिया हे महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। भादो चौथ अंजोरी निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति ल तोर बैठार के, मूर्ति ल तोर बैठार के। मनोती मनाथे तोला दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। चरण पे चढ़ाथे तोला। जय हो। ये हरि। चरण में चढ़ाथे तोला। अरे लड्डू अउ खीर कलेवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। आई तोर बर बढ़िया हे। सदा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। बता दे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया हे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। मुड़ी तोर हाथी बरोबर, तभो भवन तोर बढ़िया हे। तभो भवन तोर बढ़िया हे, तभो भवन तोर बढ़िया हे। अजय मन अंधियार जीवन ला। हो। हे हरे। मोर ये अंधियार जीवन ला तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। आई तोर बर बढ़िया हे। सदा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। जैसा निर्मित तनु, माया गुण गोपाल। सुनि शिष रुदन परम प्रिय पानी। राम चलि आई सब रानी। हर्षित जहाँ तहाँ अरे धाई दासी। आनंद मगन सकल पुरवासी। मोर अंधियार जीवन ला, मोर अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। आई तोर पर्वतिया रे, सदा महादेवा। जय जय गणेश देवा, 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 जय जय गणेश देवा। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। चलो, सब्बो झन अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो। चलो जी। चलो जी, हैं। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुचरणम्। गुरुचरणम्। मंत्रमूलं गुरुवाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुकृपा। चलो दुर्गा माता ध्यान लगाओ। ओम सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तुते। नमोऽस्तुते। जला सको तो दीप जलाओ। अरे वो दीप जलाओ। ये दिल जलाना मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। ये बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं, कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तोर। अरे तेरा तुझको सौंपता, क्या लागे हरि मोर। ये तेरा तुझको सौंपता, क्या लागे हरि मोर। तेरा तुझको सौंपता, क्या लागे हरि मोर। राम नाम को गाइए जो मंगल दाता। दातार। अजि लखन जानकी सहित नित। सुमिर पवन कुमार। सुमिर पवन कुमार। सुमिर पवन कुमार। सुमिर पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुना भैया। वाह भाई। ये बेहड़ाडीह के दाई ददा मन। अइसे। सब्बो झन माई पिल्ला। अच्छा। चमचम ले बइठे हे अउ ये भगवान के कथा ला चेत लगा के सुनाथे। एती त मैं ह मोर परान छूट जाय रहिस। सुनत हे ददा, धीर लगा के बादर ह लहरात हे। कतको झन बर जगह नी पूरी। भगवान कसम, वहाँ हवा खाल्हे म ठाढ़ हो सुनत हे रे। वहाँ हमर कका ल देख, हवा खाल्हे म ठाढ़ हो सुनत हे। लेकिन भगवान के कथा ला मन लगा के सुनत हे। त ये रमायन ला मन लगा के सुने अउ पढ़े ल का होथे दाई ददा हो? का जी? ये रमायन ला ना मन लगा के सुनबे। वाह भाई। मन लगा के पढ़बे ना। अइसे। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने अपन कट जाथे। कट जाथे। वो रमायन बेहड़ाडीह के पावन भुइयां म होवत हे। होवत हे। दाई ददा हो, आप मन मन लगा के रमायन सुने बर बइठे हो। हाँ। सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ला अइसे ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के चलो प्रेम से जय बोलाओ। चलो। राधा ही होय कन के रातो। हाथ ला ऊपर काबर कथस ददा? ताली बजाओ कबे अभी। हाथ ला ऊपर करो दाई ददा हो। काबर ऊपर करही जी? ये दे जी। कइसे? हमर दाई मन बूता करे बर खेत त नी जाथे। ओमन तो जाथे जी। ना दाई हो, जाथो नी बूता करे बर? जाथो नी? तहाँ नानुक लइका हे ना, ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हम तोर संग जाबो। दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कहिके पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। त वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं। वाह भाई। त कजी। कइसे? नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ वो महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। अइसे? हमर दाई दीदी बहिनी मन का हे जी? का? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन करा दया मया के भंडार हे। हावे। ओकरे सेती नानुक लइका हा महतारीच मन ला जादा पदोथे। आखिरी में लइका ह नी माने ना, तब महतारी कथे, ले बेटा, घर में नी रहंव कथस, आ तोला पालहूं। पालहूं। अउ आ तोला पालहूं कि किहिस तो। कहाँ ले? वो नानुक लइका ह अपन दुनों हाथ ल अइसे टांग देथे। सही बात, टांग देथे नी? हाँ। त जइसे नानुक लइका ह महतारी ला पदोथे, अइसे। उसने हमन गांव भरे करा काबर बइठे हन? पदोए बर। कोन ला? ये हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन ए? कोन ए? अउ तोर दाई कोन ए? कोन ए? अउ तोर दाई के का नाम हे? अइसे। ये बेहड़ा डीह के मन ला बता। बड़ा उटपुटांग आदमी ददा, मोला कथे ले बताए बर ले। अरे ते बता दे ना ददा, कोन ए तेला जी? अउ चुप हो जाथस। नहीं त तोर दाई ते नहीं जानस रे। कते हे तोर दाई तेला नहीं जानस का? अउ काला निहार के देखथस? जानी मानी खा दो देख ले। आते साथ गाड़ी ले उतरे हस, रामचरण ह लेगिस हे। हैं? तीन तीन ठन केरा दिस तेला ओइर दे। फोकला समेत। अतेक अतेक मिक्सचर दिस तेला ओइर डारे। त कइसे हमन इहाँ बोजेच बर आए हन? बोल सीताराम भगवान की जय हो। हेलो। कइसे एक एक कनी म खदर मसर हो गे वो? ते काला देखथस या? ये काकी, ये वो? रोगही नहीं तो ये दहा ला देखना। वा खड़िहार रोड दहा ला देखथे। रामायण ह बहरा टीम होथे, ये दहा ला देखना वो। वो दे करिया लुगरा वाली पोछा के तो। तोर पाँव परत हों दाई, ये देखना ते वो। बहुत सुंदर यार, मैं तुम्हर संग ला पाँव परों। बहुत बढ़िया यूनिट हे आप सबके। अतका बड़े यूनिट में गांव भर ला एक साथ बइठार के प्रसाद पवा हो, ये बहुत बड़े बात हे भाई। बहुत बड़े हस्ती आप सबके। हाँ। भगवान आप सब झन ला बढ़िया रखे, दिन दूनी रात चौगुनी आप ला तरक्की दे। अउ इसने आप व्यवस्था में लगे रहो, हमेशा भगवान आप ला सुखी रखे। बोल सीताराम भगवान की जय हो। चल बता दे ना जी। वाह भैया। वाह भाई। मैं बता दंव। हाँ। दाई ददा हो, एकर दाई ये हे हरे। कोन जी? सूर्पनखा। हमर बहराडीह के लइका सियान। गांव भर जानत हे। हमर दाई कोन ए? सीता मैया। अउ हमर ददा कोन ए? भगवान राम। ओ भक्ति रूपी दाई सीता ल करा पदोय बर बइठे। बइठे हे। हे दाई सीता, हे दाई शीतला, हमन तोर नान नान लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। त दुनों हाथ ला अइसे ऊपर करबो ना, त वो सीता मैया हा, ये गांव के शीतला मैया हमन ला टप ले पाही। चलो। चलो, जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दुनों हाथ ला टांग देव। ले, जेकर जेकर कर हाथ होही ते मन टांगो। भगवान कन्हो दे होही ते। अब जेकर कर नइ हे ते कहाँ जाही गा? भाई, हल खड़िया जो थोड़े जाही, एक ठन हाथ दे रदगा चितम खारे वाला मन टांगे ल कहाथे कि के। चमचम ले खाए हो तुहर भात, तुहर हाथ नइ हे वो मौसी। अउ चकचक ले नावल पहिर के हा जानी मानी मड़ई जात हो के सही। हाँ। हाँ, त टांगना रोगी नहीं तो। अउ डेरी हाथ भला टांगथे ले, अउ मई हाथ ला कन्हा लोकवा मार दी खेले। डेरी हाथ में खाबे, डेरी हाथ में धोबे बता। सांगरा, ते कइसे करथस हाथ ला टांग? ये त अइसे नहीं टांगे सकस रोगी नहीं तो। कंजूसी मर जात हस। रामचरण, मैं तुहर गांव देवी देवता कसम खा खात हंव बेटा, जे अपन दोनों हाथ ला सबले पहले ऊपर उठाही, मैं नहीं जानों कोन कोन उठाही तेला। जे अपन दोनों हाथ ला सबले पहले ऊपर उठाही, भगवान शंकर के कसम खा कहात हंव रे, भगवान हे ओला सबले पहले ऊपर उठाही। ये दादा, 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 सब झन खाले कर दिए रे भैया। मैं तो टांगे हों, ये दे, भगवान मोला पहली उठा ले, वह चैली में उठाही नहीं कहात हंव, भगवान ओकर तरक्की कर, आगू दा उठाही कहात हंव। चलो फेर उठाओ। बोल लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव बहराडीह की जय। वाह भैया, वाह भाई। भगवान के पावन कथा बाल कांड। अइसे। अउ रामायण में के ठन कांड हे? सात। तेमे के पहला कांड हे बाल कांड। अच्छा। अउ ये रामायण के पहला बाल कांड हे काय जी? का? हमर दई अउ हमर ददा के पाँव। पाँव हे। त जे आदमी अपन दई अउ ददा के पाँव ला पागे, पागे। वो संसार के सब्बो चीज ला पागे, पागे, पागे। मानस के माध्यम से इही बात ला मैं लिखे हंव। आप सबला निवेदन करंव, जेकर जेकर दई ददा जियत हे भाई, सब झन ला कहत हंव, जेकर जेकर दई ददा जियत हे, ओला दुनिया के ना कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे जाए के जरूरत नहीं हे। नहीं हे। चेत लगा के सुनो दाई। हाव। तभे समझ में आही। जेकर जेकर दई ददा ह जियत हे, ओला दुनिया के ना कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे जाए के जरूरत नहीं हे। नहीं हे महाराज। त कइसे करे लागही? बिहना जुवार उठथस ना, खटिया के पार गोड़ ल राखथस, दई ह कन्हो जियत हे, हाँ, त दई के पाँव पर ले। हाँ। एके ठा मंतर हे बेटी, दई के पाँव पर ले, अउ दई ह कन्हो खुशी रह बेटा, अइसे कन्हो कहि दिस, रे दुनिया देवी ल कोन कहय? अरे वो खल्लारी के पावर नइ हे, वो दई कहे ते बात ल काट दे। हाँ। सुत उठ के ददा के पाँव पर ले, अउ ददा कना खुशी रह बेटा, खुशी रह रे मोर हाड़ा, अइसे कन्हो कहि दिस, अरे दुनिया के देवता ल कोन कहय रामचरण, अरे वो भगवान शंकर के पावर नइ हे, वो ददा कहे ते बात ल काट दे। संसार में सबले बड़े अगर देवी हे तो दई हे, सबले बड़े अगर देवता हे, हाँ, त वो हा ददा। ददा। दई ददा। इकर ले बढ़ के संसार में कोनो देवी देवता नहीं हे। तब कोनो कथे जी। का? अरे दई अउ ददा के पौरी में चारों धाम हे। हाव। दई अउ ददा के पौरी में चारों धाम हे। अरे दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। दई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। अरे धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। सबले बड़े बेईमान। बोल माता पिता भगवान की जय हो। अरे दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। जय हो। हरि बोल। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। दाई के आशीर्वाद को कोई टाल नहीं सकता। सकता। ददा के सम्मान को कोई निहार नहीं सकता। सकता। एक माँ चार बेटा को मजदूरी करके पाल लेता है, लेकिन चार बेटा मिलकर एक माँ को पाल नहीं सकता। दाई के चरणों में ममता की है खान, ददा है परमेश्वर तो क्यों बनता नादान, अउ झन कर तू अभिमान। कहाँ से आया और क्या करना है, जानो अपन आप ला। दुनिया के सब ला भुला जाओ भैया, मगर मत भूलो माँ बाप ला। बोलो दाई ददा भगवान की जय। भाई। नमः। मने मन में कहू, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। इसने कहत कहत जी 6000 साल हो गे। बीत गे। भगवान नहीं आइस? नहीं। राजा मनु रानी शतरूपा ल कथे, रानी, इसने भगवान नहीं आय वो। नहीं। ओकर ले चल खड़े खड़े तपस्या करबो किहिस। राजा रानी दुनों झन खड़ा हो गे, अउ खड़े खड़े फेर किहिस, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। इसने कहत कहत 7000 साल हो गे। बीत गे। तब ले भगवान के अता पता नइ चलिस। नहीं। राजा मनु कथे, रानी, मनखे हा जब तक ले दुख नइ पाही, ओला सुख मिलने वाला नहीं हे। तेकर ले चल, एक एक ठन पाँव में खड़ा होबो किहिस। हाँ। अरे राजा मनु करा ले ही हमन मनुष्य बने हन दाई। हाँ। सब झन वीडियो बनात हे, मैं निवेदन करंव, हमन मनसे होएन कति करा ले, उही मनु करा ले। हाँ। मनु से ही मनुष्य होए। हाँ। वो हमर पूर्वज हे। सुने कका, कति करा हे हमर पूर्वज, उही मनु करा ले। हाँ, मनु। जेन भगवान ला पाए बर 23,000 साल ले तपस्या करे हे। हाँ। वो मनु महाराज हे। हाँ। वाह भैया। वाह भाई। राजा रानी दुनों झन एक एक पाँव में खड़े हे अउ 10,000 साल तक ले ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। इसने कहाथे जी, ऊपर से आकाशवाणी होइस। हाँ। हे राजा रानी हो, हो। तुमन 23,000 साल ले तपस्या करे हो, वरदान मांग लो। मांग लो। राजा मनु कथे, कका, अरे कोन अस का या तेला त हमन आँखी म देखत नइ अन गा। हाँ। अरे मांग ले, मांग ले, मांग ले, मांग ले, मांग ले, कथस महाराज। हाँ। अरे कोन अस तेला आँखी म देखत नइ अन त मांगन कोन ला कहिस? कोन ला? तब दुकालू कहिस। का? अरे मांग ले, मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। अरे मांग ले, मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। मांग मनु। अरे मांग ले, मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। राजा मनु कथे, भगवान, ते मांग ले, मांग ले कहत हस, त मैं का मांगहूं तेला ते जानत हस। अरे चांटी ह अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे महाराज। आओ। चांटी अपन, कइसे हो गे? काय फरक पड़ गे? चांटी देखे हस? चांटी रे, इजर सुकुर दुम हो जाथस। चांटी वो, ओला कोचक देथे। चांटी या। हाँ, मनु महाराज किहिस, चांटी अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे, तेला ते जान डारथस महाराज। त कस गा त मैं काय मांगहूं तेला ते नइ जानत हस जी। लइका जइसे पूछथस किहिस, हैं? भगवान किहिस, मैं काला नइ जानंव मनु, सब ला जानथंव, तभे मैं सब जगह व्याप्त हंव। अरे ते काय मांगबे तेला जानत हंव किहिस। लेकिन अरे मैं मोर मन के दे दूहूं। हाँ, त ते 23,000 साल तपस्या करे हस, तेकर का होही? हाँ, वाह भैया। वाह भाई। अरे मांगो उसी से जो देता है खुशी से। खुशी से। साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं और साधु ना भूखा जाए। भगवान देथे ना त छप्पर फार के देथे अउ लेथे ना त छाती चीर के लेथे। हाँ। हाँ, ओकरो बर हे जी। वाह भैया। वाह भाई। भगवान किहिस मांग। राजा मनु हाथ जोड़ के किहिस, भगवान, मोला तोरे सहीन बेटा चाही। नइ मिले किहिस। मोरे सही कहाँ पाबे बाबू? Only one piece. Yes, yes. Golden chance. अंग्रेजी वाला मन उसने कहे के भाई, मैं सुने सुने। हाँ? ये एक ठने मनु, अउ दुहरी नइ बने। अब मैं दुहरी कइसे बनांव? लेकिन हाँ, मैं तोर जबान में हार गे हंव। कइसे? मैं ही बन के आहूं, कोनो दूसरा नइ आय, मैं ही तोर बेटा बन के आहूं। लेकिन, लेकिन किहिस तहन मनु फेर सर्र ले होगे। कइसे लेकिन, किंतु, परंतु कथस महाराज? एक बात हे कि कइसे अभी, अभी ते पुरुषार्थ करे हस तब मैं आए हंव, अब तपस्या करबे तब तोर बेटा बनहूं। हाँ। पुरुषार्थ और प्रतीक्षा दूनों में जमीन अउ आसमान के फरक हे बेटी। हाँ। राजिम वाली बेटी, दूनों में जमीन आसमान के फरक हे। काला कथे पुरुषार्थ, अपन दम में करबे तेला। काला कथे प्रतीक्षा, इंतजार करबे तेला। तब दूनों झन के बातचीत होत रहिस हे, हाँ। दूनों झन गोठियाइन बतराइन हे, वो पार दाई बइठे रहिस तेला किहिस भगवान ह। हाँ। दाई, ददा ह मांग डारिस, तहूं तोर डहर ले कहीं मांगबे त मांग। दाई सतरूपा कथे, भगवान, हाँ। जिसने मोर पति देव मांगिस ना, उसने मोरो मन हे, मोरो मन हे। मोरो मन हे। हाँ, त पहिली के जुन्ना जुन्ना दई मन ह रामचरण, पहिली जुन्ना जुन्ना दई मन ह अपन अपन घर वाला के नाव नी धरे। हाँ। हाँ, वो करिया पहिरे ते बड़े दाई पूछ ले, ते नाव धरे रहे बड़े बाबा के वो? कभू नी धरे। हाँ, कभू नी धरे। अभी गोबर चोटी मन तो 17 बेर ले अपन घर वाला के नाव धर देथे ते। पहिली दई मन नी धरे ना काकी? हाँ, नी धरे। त गा, बिल्कुल नी धरे। तब मोर दाई किहिस, भगवान, वो ह मोर मालिक हे, ओकरे भरोसा में जियत हों, ओकरे भरोसा में चूरी पहिरे हों, ओकरे भरोसा में लाली लगात हों, वो जइसने मांगे हे, बस मतलब उसने दे दे। वाह भैया। वाह भाई। भगवान कथे, तुमन दुनों झन मोरे सहीन बेटा मांगत हो। हाँ। जब अयोध्या में कोन राजा हे? हाँ। अयोध्या में राजा अज हे, तेकर बेटा ते दशरथ बन जा। बन जा। राजा मनु ला। अउ दाई सतरूपा किहिस, छत्तीसगढ़ में कोन राजा हे? कौशल। ओकर बेटी ते कौशल्या बन जा। अउ दुनों के बिहाव होही ना, त तुंहर मन के बेटा बन के मेहा आहूं, आहूं। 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 इसने किहिस त भगवान। अरे सननन बात ल रे। कइसे? अरे सननन बात ल रे। अरे सननन लागे। अरे दाई ददा दुनों झन भाई। गोठिया मन लागे। अरे बेटा बन के आहूं कहे ते, अइसे कहा। बोल सीताराम भगवान की जय हो। दाई सतरूपा भगवान ला देखत हे, अउ भगवान अंतर ध्यान होय बर जावत हे। अउ दाई सतरूपा भगवान ला कहत हे, ये तोर सही बेटा ला पा जातेंव राम, माँ कसम गंगा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव। अरे भगवान ला जइसे बेटा कोनो पागे, त ओकर किस्मत का कम हे? हाँ। अरे चावल में दूध शक्कर मिल जाने से खीर बन जाता है, और जिसे भगवान जैसे बेटा मिल गया ना, उसका तो तकदीर बन जाता है। वाह भैया। वाह भाई। राजा मनु हा अयोध्या के राजा अज के बेटा दशरथ बनिस। अइसे। अउ दाई सतरूपा हमर छत्तीसगढ़ के राजा कौशल के बेटी कौशल्या बनिस। अइसे। त बेटा ह ना भाग्य से मिलथे, हाँ। लेकिन ये बेटी हा सौभाग्य से मिलथे। अउ जेकर घर में बेटी जनम लेके आथे ना, हाँ। त दई ददा मन अतकी बर रहिता ले रानी कथे। कथे नहीं? हाँ। अतकी बर रहिता ले दई ददा मन ओला रानी कथे। हाँ। अउ उही बेटी अच्छा पढ़ लिख के संस्कार पाके ससुरार जाथे ना, त सास ससुर मन काय कथे? लक्ष्मी कथे। देख, इहाँ रही तब रानी, उहाँ गिस त काय बन गे? लक्ष्मी। लक्ष्मी। अउ ससुरार में जाए के बाद, एक साल के बाद एको ठन लइका आ जाथे ना, त वो काय बन जाथे? बाई। बाई। चलो, तीनों जोड़ दो। रानी लक्ष्मी बाई। बोलो रानी लक्ष्मी बाई की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान। जय किसान। वंदे मातरम। विश्राम। नंद कुमार भैया कइसे करही? अभी विश्राम करबे त। विश्राम कराए बर आए हस इहाँ। ये तो अइसे आग पानी गिरा के सत्यानाश कर दे। लइका मन स्कूल में पढ़े बर जाथे नहीं? हाँ। उड़ीसा में घलू स्कूल तो हवेच का। लइका मन पढ़े बर जाथे ना, त सबले पहिली अंगना में खड़ा होथे। त एक झन कथे, "विश्राम, सावधान, प्रार्थना शुरू करो।" चलो। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पूरा प्रार्थना करथो नहीं? पूरा प्रार्थना, भले मैं आधा ल गाए हों, पूरा प्रार्थना करथे गा। तब विश्राम के बाद का आथे? सावधान। युग बदल रहा है, हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा। बोलो गायत्री माता की जय। अपना ही अपना करो सुधार, तभी मिटेगा भ्रष्टाचार। बोलो शंकर भगवान की जय। वाह भैया। हाँ। जेकर बेटा ह बाढ़ जाथे ना बिहाव करे के लइक, त दई ददा मन काय सोचथे? का जी? बढ़िया सुंदर संस्कारी बहू मिलतिस। हाँ ना। अउ जेकर बेटी बाढ़ जाथे ना, त बेटी के दई ददा मन का सोचथे? बने सिधवा दमांद मिलतिस। मिलतिस। बेटी मन शंकर भगवान के तीर में जाके का कथे? हाँ, तें झन देबे भगवान, समझ जाओ। शंकर भगवान के ला कथे, धन देबे भगवान, इसने वाला ला कथे। अरे होइहै वही जो राम रचि राखा, अउ को करि तर्क बढ़ावै शाखा। वाह भैया। वाह भाई। जइसने भगवान सोचही तइसने होही, अउ तोर करे से कुछ नहीं होने वाला नहीं हे। हाँ। तेकर सेती रामायण में लिखाय हे जी, जन्म विवाह मरण गति सोई, अउ जहाँ जस लिखा तहाँ तस होई। अरे जइसे बेटी ह तीसरा कॉलेज करे हे। हाँ। निवेदन करत हंव, बेटी तीसरा कॉलेज करे हे अउ बेटी ह कन्हो ग्रेजुएट हे, बेटी तीसरा कॉलेज करे हे, बेटी कन्हो ग्रेजुएट हे, त कइसे ओला छेरी चरवाहा ल दे देबे? नहीं। हुर, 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 हुर करत। अरे बेटी ग्रेजुएट हे, बेटी तीसरा कॉलेज करे हे, त ओकर लइक दमांद खोजबे नहीं। हाँ। या दमांद जादा पढ़े लिखे रहा, नहीं दमांद कर्मचारी रहा, प्रति माँ बाप के फर्ज हे। वाह भैया। वाह भाई। अउ सहीच में गा, अयोध्या के राजा अज हा अपन बेटा दशरथ बर हमर छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या ला मांग डारिस। हाँ। बहू बना डारिस। अइसे? मंगनी जचनी सब होगे। अयोध्या ले बरात आए बर एक दिन बाँचे हे। अइसे? त बिहाव होथे ना, त पहिली दिन का होथे? मड़वा। सुनत हस भड़वा। वाह। अब मड़वा के बिहान दिन का होथे? मैन। सब झन बिहान दिन मैन जागत हे। अउ जइसे मैन जागही तहन बिहान दिन बरात आही। आही। बाजा बाजत हे, सब झन गाना गावत हे। हाँ, अउ का कहत हे? का? रसगुल्ला गाल दिखे लाल, ए टूरा अलबेला। रसगुल्ला गाल दिखे लाल, ए टूरा अलबेला। अउ एक झन कहत हे, "कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? हाय रे, भोला कस दयालु तेहा कहाँ पाबे रे?" एक झन कथे, "नी बनत हे जी, ओकर ले ओड़िया गाना गाओ" किहिस। अइसे? ओड़िया, हाँ। ये बढ़ई पाली नो पुरानी, बासी खाई पान दुकानी। ओड़िया। ये बढ़ई पाली नो पुरानी, बासी खाई पान दुकानी। अउ केरा मेरी नारी नोरा रे, नोरा रे, नोरा रे। ए राइसिया गणित हुआ काय बोली संबलपुरी जिला। ए राइसिया गणित हुआ काय बोली संबलपुरी जिला। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। राजा कौशल कथे, देखो जी, काली अयोध्या ले बरात आही। अइसे? अउ तुमन रात भर मैन जागहू त बरतिया मन के देख रेख ला कोन करही? हाँ ना। 12 बज गे रात हा, तुम्हर गाना बजना ल बंद करो किहिस। अब राजा के बात न मानिन दाई ददा हो। अरे दुनिया कहाँ जाबे? हाँ? ये जेंजरा करा बहराडीह जाके देख। हाँ? भगवान कसम कका, हमन आएन त देखेन, ये ददा रे, कोन डिस्पोजल चला देथे। कोन तार ला धरे हे, कोन कोनो झिल्ली तोपत हे। भगवान कसम का, कोन झिल्ली तोपत हे, कोन तार ला देथे, कोन हाथा से रोकही नहीं तो भगवान कसम। आँखी म देखेन हम। हाँ। हैं? एक ठन बहराडीह, एक दिन के रामायण होल, तेमे तो ये हाल हे। हाँ, खुशी हे। तब किहिस महाराज कइसे रात भर जागहू तहान बिहना जुवार सुतू, पूरा व्यवस्था बिगड़ही, हाँ। बरतिया मन के देख रेख कोन करही? अउ रात भर मैन जागे रही, तेला बिहना जुवार उठाबे ना। नी उठे। उठ ना, सगा मन आगे रे। अइसे होथे। हाँ। त भइया एक काम करो कि रात ह 12 बज गे, अब सब झन विश्राम करो, बिहना जुवार बरतिया आही त देखहू। हाँ। संभाल हूँ। जो सोया वो खोया, जो जागा वो पाया, क्योंकि सबका मालिक ए। बोलो साईनाथ महाराज की जय। राजा के बात न मानिस, सब झन सूत गे गा 12 बजे रात के। ओ तनी रावण जागिस 12 बजे रात के लंका में। अइसे? अब 12 बजे रात के रावण ब्रह्मा जी ल बलावत हे, "ब्रह्मदेव, प्रगट हो।" प्रगट हो। डरे वाले ब्रह्मा जी 12 बजे रात के हंस में चघ के, चार मुड़ वाला ब्रह्मा जी। अब आके कथे, "बेटा रावण, मोला 12 बजे रात के काबर बलाए हस बेटा?" किहिस। हाँ, मोला बता काबर बलाए हस? त ब्रह्मा जी कथे, "बेटा, वो दारी दू ठन वरदान मांगे रहे। हाँ ना। वो दूनों ला तोला दे रहे हंव, अब मोला इसने काबर बलाए हस?" त किहिस रावण हा, वो दारी पहला वरदान मांगेंव, मोर बरोबर बल वाला कोनो झन होय। ते कहे, एव मस्तू। दूसरा वरदान मांगेंव, ये दुनिया के मन कोनो मोला मारे बर झन सके। त ते कहे, मनखे अउ बेंदरा सन झगड़ा झन लागबे, तहन ते नी मरस, नी मरस। नी मरस। नहीं मरा। त उही ला तोला पूछे बर बलाए हंव ब्रह्मा जी, काकर बेटा मोला मारही, ओकर दई ददा के नाव ला बता किहिस। ब्रह्मा जी कथे, बेटा रावण, छत्तीसगढ़ के राजा कौशल, तेकर बेटी कौशल्या, तेकर बेटा राम ह ना, तोला मारही, मारही, मारही। रावण कथे, ले अब निकल गिस, wait for side. Shut up. निकल गिस तब बबा कथे, आधा रात के अतकेच बर बलाए रहे रे। बूता काम ला छोड़ के आए रहेंव ठेलहा, ये तो ते ठेलहा हस, मैं उहाँ ठेलहा थोरे हंव। हाँ, सृष्टि बूता काम ला छोड़ के आए रहेंव। रावण कथे, अतकेच बर बलाए रहेंव, अब मैं जान डरेंव। कइसे? कौशल्या के बेटा होही ते मोला मारही। हाँ। अतकेच ला जानना रहिस मोला, जान डरेंव महाराज जी। ले ते जा। अब रावण का कथे, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। तेकर ले हो जाही, कर ले आखिरी। कौशल्या छ रही त तो का टूरा होही। हाँ। अउ कौशल्या छ नी रही त कहाँ ओकर बेटा होही? हाँ। हाँ, त I am पूरा एती लोती बढ़िया रहूं किहिस। तब रावण का करिस? का? षड्यंत्र करिस। कइसे? अब कौशल्या को किडनैप किया जाए। हाँ, चोरा के भागा जाए। अरे आधा रात के रे, रावण आवन लागे। अरे संग भर के रे, तैला ले गाना लागे। किस कति के ना? कहाँ? ये पानी के भीतरी में तो। बोल कौशल्या मैया की जय हो। रावण हा बड़े जनी संदूक ल धरिस अउ हमर छत्तीसगढ़ रायपुर चंदखुरी में आइस। अइसे। अउ राजमहल में आके कौशल्या ल खोजत हे, कते हरे कौशल्या कहिके। हाँ। त दाई कौशल्या के बिहाव होथे दाई ददा हो, तेल हरदी चघे हे, अउ वो सुवासिन मन सन में सूते हे। अइसे। रावण जान डारिस, ये तेल हरदी चघे हे ना, इच हरे कौशल्या किहिस दाई ददा हो। अब बिचारी नींद पर गे रिहिस, तेला उठा लिस, अउ रावण ह ना संदूक में बंद कर दिस। अइसे। अउ रावण ह संदूक ल कहाँ लेगिस? समुद्र में। हाँ। त समुद्र में का रथे? पानी। अब पानी में का रथे? मछली। मछली जल की रानी है। जीवन उसका पानी है। हाथ लगाओ, डर जाती है। बाहर निकालो, मर जाती है। वो मछरी रिहिस तेकर नाव रिहिस हे राघव मछरी। अइसे? वो समुद्र में जतका मछरी रिहिस ना, उकर मन के राजा हे वो। अउ राघव मछरी रावण किहिस, ये संदूक ला 2 दिन बर राख ले। राख ले। अउ 2 दिन के बाद आके मैं मांगहूं ना, तहन संदूक मोला देबे किहिस। लेकिन ये संदूक के भीतरी में का हे, तेला उघार के झन देखबे किहिस। अब रावण चल दिस गा। अउ लंका में जाके कथे, रे राक्षस हो, हो। अब मैं अमर हो गेंव। अमर हो गेंव। अब मोर मारने वाला पैदा लिही तब तो मोला मारही। हाँ। अरे कौशल्या ल मैं संदूक में बंद करके समुद्र में लेके छोड़ देंव। वो संदूक के भीतरी में उसना के मर जही, अउ कौशल्या मर जही त ओकर बेटा कहाँ ले आही? आही। अउ ओकर बेटा नहीं आही त मोला मारही कोन? हाँ। दाई ददा हो, जाको राखे साइयां मार सके ना कोई, बाल न बांका कर सके, अउ जो जग बैरी होय। वो समय बाम्हन हे कका ओ हा, कते समय के? वो समय बाम्हन हे, जेहा 4 बे 6 7 18 पुराण ला ना काकी मुखारी करत करत पढ़ दे। हाँ, याद रहिस हे। हाँ, अभी कस बाम्हन नहीं होय, बाबूलाल पंचांग ला नहीं जाने तिसने। कोनो बाम्हन होय, मैं पाँव परत हों दादा ओकर। हाँ। उतारते साथ लौड़ी ध्यान दे। वो समय बाम्हन हे, हाँ। जे कि इसमें अमर हो गेंव। अरे भैया, अमर कथे काला? राम कथा सुनइया, मोर दाई ददा भाई बहिनी कांवरिया संग वाला भैया हो, काला कथे अमर, इहाँ आ अउ मर। ओला कथे अमर। कहींच नी अमर। आ अउ मर। इहाँ आ अउ मर। हाँ। यूट्यूब वाला कका, ओला कथे अमर। अउ कहींच नी भाई हे अमर। हाँ। अउ नहीं ते भगवान भोलेनाथ के चरण कमल ला अमर। वाह भैया। वाह भाई। कथे सियान मन जी, अरे खंगे त कउवा झन, अउ बाढ़े ते बउराय झन। रावण ह घमंड करिस का के अपन बल के धन के, अब मैं अमर हो गेंव कहिके। अउ सतका राक्षस मन सन में पियत खात हे। अउ का किहिस, अरे पीना ही तो जीना है, जीना ही तो पीना है, मेरा 24 इंच का सीना है, मेरा नाम नगीना है। पैसा है तो आगे करिश्मा, पाछू। अरे होही घलो कइसे नहीं जी? हाँ। होही घलो कइसे नहीं गा? हाँ, सोने सोन के म रहाय कका। हाँ। साहू कका, सोने सोन के म रहाय। उहाँ के माईलोगिन मन हा सोन के पर्दा म छेना थोपथे। हाँ। हाँ, हाँ, थस लोगी नहीं तो भगवान कसम। वो सोने का रंग का। काला घमंड नहीं होही वो। हाँ। हैं? हमर गांव के एको झन सुखवंतीन ह, ये जतकी जाड़ सुन लिही तो यहाँ जइसे छटका के रेंगथे। हाँ, देखही कहिके। ये जतकी जाड़ बरोबर चार मास तक नहीं रहते। वो दिखना चाहिए जतकी जाड़। हाँ। जतकी जाड़ वाली ह, अतका घमंड करथे, त सोने सोन के होथे, काला घमंड नहीं करही जी। हाँ। ये हरे रावण। वाह भैया। वाह भाई। वो क्या था? वो सोने का लंका था। क्या था? सोने का लंका। हाँ। उहाँ जतका रहय ते मन पी खा के सूते। सोने का लंका था वो, जागने का नहीं, सोने का। जी। हाँ। वाह भैया। वाह भाई। ये बात ला कोन जानिस? ब्रह्मा जी। कथे, वाह बेटा रावण, तें हा भर दे अउ लेके छोड़ दे। अरे, उहाँ फल फूल खाए बर मना रहिस हे। हाँ। इतना बड़े बगीचा रहिस कका। हाँ, उहाँ सेव, अंगूर, आमा, अमरूद सब फरे रहय ना, खाए बर मना हे। Don't touch me. हाँ, मत खाओ। ये छुए बर नहीं होय। हाँ, सेव अंगूर ला खाए बर नहीं होय। हाँ, अउ बड़े जान भैंसा ला ठाड़ पौल के खाए। हाँ। पिए के पूरा छूट रहिस। हाँ। हाँ। ओकर भाई ह तो कुंभकर्ण ह, बाप रे। अभी असन कन हो कुंभकर्ण रतिस के छत्तीसगढ़ के भट्ठी बंद करे लाग। जतका पिए वो। ओकर बबा नहीं बाँचे का। हाँ। ओतका कन पिए। हाँ, दाई ददा हो, मांस मंदिरा तामसी भोजन, अउ तन मन दूषित, अउ कर दे जीवन। तब सियान मन किहिन। हाँ। अरे चारों मुड़ा ले घेरे हवे। जय हो। ये चारों मुड़ा ले घेरे हवे। बोला, ये जुगती मोहनी अउ माया। पोंय, पोंय। ये काया ला। दादा, बिरथा झन गंवाबे कंचन काया ला। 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 ये काया ला। कतेला? ये काया ला। गुलुम गुलुम। बिरथा झन गंवाबे कंचन काया ला। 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 लख चौरासी भैया जनम ला गंवा के, लटपट में ये तन ला पाए। लख चौरासी भैया जनम ला गंवा के, लटपट में ये तन ला पाए। माया मोहनी में तैं हा झन लपटा के भैया, हरि भजन ला ले भुला के। माया मोहनी मा तैं हा लपटा के भैया, हरि भजन ला नहीं गाए। एकर सेती कथे। हाँ। सोचे भुला गे हस रे। अइसे। मैं इहाँ काबर आए हँव, कइसे करत हँव, कहाँ मोला जाए बर हे? एको कन नइ जानस रे चंडाल। हाँ। कहीं नइ जानस। हाँ। तब किहिस। हाँ। रामफल के वर्ग में लिखिस। हाँ। ये चारों मुड़ा ले घेरे हवे। हाँ। ये चारों मुड़ा ले घेरे हवे। ये जुगती मोहनी माया। ये काया ला। हाँ। सुने बड़े दादा, कतेला? हाँ। ये काया ला। बिरथा झन गंवाबे रे कंचन काया ला। बिरथा झन गंवाबे कंचन काया ला। बिरथा झन गंवाबे कंचन काया ला। बिरथा झन गंवाबे कंचन काया ला। रूप बनाइस अउ रावण के रूप बना के राघव मछरी करा गिस अउ संदूक ला मांग के लानिस। अइसे? अब मांग के लानिस, अब कति करा छोड़िस? रायपुर चंदखुरी छत्तीसगढ़ के बड़े जनी जंगल में। अइसे? त दाई ददा हो, जइसे लान के छोड़िस, ये तनी राजा रोवत हे दाई ददा हो। जेकर बेटी के बिहाव होत हे, अउ ओकर बेटी हा राजमहल ले गायब होगे, घर ले अगर गायब हो जाए, त सोच के देखो, दाई ददा मन के का हाल होही। हाँ। राजा रोवत हे, बेटी, ते कहाँ चल दे कौशल्या? अयोध्या ले बरात आही बेटी, त मैं बरतिया मन ल का बताहूँ? हाँ। राजा रोवत हे दाई ददा हो। धीरज धर्म मित्र अरु नारी, आपत काल परखिए चारी। चारी। रानी घलो रोवत हे स्वयंप्रभा हा। कलप कलप के रोवत हे बेटी। राजा कथे रोय ले नी बने किहिस। अब मन में धीरज धरिस राजा कौशल हा। अब मंत्री किहिस, मंत्री जाओ, सैनिक मन ला लेके जाओ अउ जंगल जंगल में जाके मोर बेटी कौशल्या के पता लगाओ किहिस। हाँ। सैनिक मन ला धरिस मंत्री हा अउ जाके जंगल जंगल में खोजत हे। त उही जंगल में एक ठन बड़े जनी संदूक दिखिस। अइसे? सबो झन कथे, जंगल में संदूक माढ़े हे, अतेक बड़ जंगल में कइसे संदूक हे? हावे। रहा तो भीतरी में का होही कहिके खोल के देखिस ना, तो संदूक में का हे दाई ददा हो? कौशल्या। चलो एक बार मिल के जय बोलाओ, बोलो दाई कौशल्या की जय। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या की जय। राम के मम्मी कौशल्या की जय। सब झन खुश होगे, जेला खोजत रहेन तेला पा गेन कहिके। अउ दाई ददा हो, जेला खोजत हस तेला ते पा जाबे, त तोर मन अच्छा खुशी लागही नहीं? आनंद हो जाही। अरे, त तो सब झन हनुमान जी महाराज ला किहिन गा। हाँ, बोल। वाह महाराज, क्या बात है। एक कन तोर सुरता भर करेन तान हमर दाई ह मिल गे। अइसे कि सब झन हनुमान जी महाराज ला किहिन का? हाँ। जय हो भाई, जय, जय हनुमान। जय श्री राम। महावीर जय जय भगवान। जय हो। तेहा बीर कहाएगा। रे। हनुमान के पूछे कुर्ता नहीं, ऐसा हनुमान बनथे। इसने रिहिस कहा था। अंजनी के जय हो। अंजनी के दुलरवा राजा बजरंगी कहाएगा। अंजनी के दुलरवा राजा बजरंगी कहाएगा। जय हो भाई जय जय हनुमान, महावीर जय जय भगवान, जय वीर कहाएगा। अंजनी के, अंजनी के दुलरवा राजा बजरंगी कहाएगा। अंजनी के दुलरवा राजा बजरंगी कहाएगा। तक सुधि लगाए खातिर पार के सौ योजन। पार के सौ योजन, पार के सौ योजन, पार के सौ योजन, पार के सौ योजन। हरि के विपत तेहा मिटाए, कथे तोला संकट मोचन। कथे तोला संकट मोचन, कथे तोला संकट मोचन। कथे तोला संकट मोचन गुरुवा। कथे तोला संकट मोचन। ये जय गोविंद जय हनुमान, महावीर जय जय भगवान, जय वीर कहाएगा। अंजनी के, अंजनी के दुलरवा राजा बजरंगी कहाएगा। अंजनी के दुलरवा राजा बजरंगी कहाएगा। बड़ शक्ति हे तोर नाम में, जे तोर ध्यान लगावेगा। जे तोर ध्यान लगावेगा गुरु, जे तोर ध्यान लगावेगा, जे तोर ध्यान लगावेगा गुरु, जे तोर ध्यान लगावेगा। भूत प्रेत हतिर नहीं आवे, दूरिहा ले गा। ये बजरंगी कहाए, ये बजरंगी कहाए, ये बजरंगी कहाए, ये बजरंगी कहाए, ये बजरंगी कहाए। और हनुमान जी महाराज की जय हो। वाह भैया, वाह भाई। जइसे राजमहल में लानिस राजा कौशल अउ रानी स्वयंप्रभा घलो खुश हो गे, आनंद हो गे। काबर? अपन बेटी ला पाके राजा रानी खुश हो गे। अब दाई कौशल्या के बिहाव होथे दाई ददा हो। हाँ। अब बिहाव होथे ना, तब तेल हरदी चघथे नहीं? हाँ। सब झन तेल हरदी चघाथे। एक तेल चढ़ गे हो, एक तेल चढ़ गे। ये सात तेल चढ़ गे, हो सात तेल चढ़ गे, हो देव गणराय, हाथ में कनकान, हाथ में माऊ। बोल आनंद कंद भगवान की जय हो। बढ़िया सुंदर तेल हरदी चघही दाई कौशल्या ला। काबर ओ दुल्हिन बनत हे जी। हाँ। अब राजा कौशल कथे मंत्री ल, मंत्री, जतका अयोध्या ले बरात आही, अउ हमर घर में जतका सगा आही, काकरो व्यवस्था में कमी नहीं होना चाहिए। हाँ। अब एती ढेरिन सुवासिन मन दाई कौशल्या ला बढ़िया सुंदर पहिरावत हे, सोना चांदी हीरा मोती पहिरात हे, काबर राजा के बेटी हे। हाँ। दाई ददा हो, गरीब घर के बेटी कहाँ ले सोना चांदी पाही गा? हाँ ना। अरे भाई, गौंटिया मन करा पइसा रही त सोना चांदी पहिरही दाई ददा हो, लेकिन गरीब घर के बेटी ला घलू पति मिलही अउ राजा के बेटी घलू पति मिलही, मिलही, मिलही। तब तो गरीब घर के बेटी बर छत्तीसगढ़ी में एक ठन गाना बना हे। का जी? न चेहरा में क्रीम पाउडर, न मुड़ी में अतर के तेल हे रे। मोर गाँव के नोनी वो तोर सवांगा म बम्बई के टूरी हा फेल हे रे। गाना बनाए नी? हाँ। वाह भैया। वाह भाई। अरे पति तो वहू ल मिलही, वहू आ जाही ससुरार, लेकिन एक गरीब घर के बेटी हे। लेकिन गरीब घर के बेटी जतका भले वो भंदौहा लुगरा ल पहिर रही, भले वो सोना चांदी नहीं पहिर रही, लेकिन बढ़िया सुंदर दिखथे। काबर? वो गरीब घर के बेटी हे तभो। हाँ। वाह भैया। वाह भाई। पहिरे बर सोना चांदी नहीं होना चाही, व्यवहार अच्छना होना चाही। हाँ। ओकर आचरण बने होना चाही। दाई ददा, जेकर आचरण बने रथे ना, तेकर चरण के पूजा होथे, होथे, होथे। अरे पहिली हमर डोकरी दाई ह जियत रहिस ते वो बेचारी मरत ले साया नहीं जाने। हाँ। कसम हाथस, काला बेलौज तेला नहीं जाने। नहीं जाने, पहिली के दाई मन। हाँ, सही तो आय कका। एक ठन इलियास के लुगरा। हाँ, यहाँ मोट के। कइसे? बड़े दादा, कहाँ के यहाँ साया माया? पुराना जमाना के बात हे। कुछ नहीं। हाँ। तब ले पहिली के दाई मन के घुठुआ नहीं दिखे। हाँ, अतका इज्जत के रहिन हे। बिचारी अपन मर्यादा ला संभाल के राखे, बढ़िया राखे। ये आजकल जतका बिगड़े हे ते तो आधा ह दिखत हे। मरबे हो कौन? नावा कपड़ा टेरी कर, निवेदन करत हों मैं, मजाक नहीं लागत मोर बात। मोर बात जरूर खराब लगही। बराबर अभी इतना खराब कपड़ा निकले कका, इतना खराब कपड़ा निकले कि आधा अंग दिखत हे। अरे बसंत आने से प्रकृति सुधर जाती है, बसंत आने से प्रकृति सुधर जाती है और परिवार में अच्छा संस्कार होता है ना, तो परिवार की संस्कृति सुधर जाती है। ये तोर ऊपर हे बेटी। हाँ। बेटी मन ला निवेदन करों मैं, हाँ। हाँ। तोर ऊपर हे बेटा, ते कइसना रबे, तोर ऊपर डिपेंड करथे। ये अभी आधा आधा कपड़ा निकले हे बेटा, ये पहिने के नहीं होय। तोर बाद 16 हाथ के लुगरा काबर बना हे? हाँ। चाहतिस ते 2-2.5 हाथ में बन जातिस। 16 हाथ के लुगरा काबर बना हे? एकर सेती बना हे कि तोर इज्जत ह लंबा हे बेटा, एला तोप के राख, ढांक के राख, सकेल के राख, बराबर तोर आबरू बांच के रही। हाँ। एला मानस हमला सिखोथे कका। हाँ। हाँ। कतका झन अतका बरसा पानी में ठाढ़े हो जी। वाह भैया, अब ओती अयोध्या ले बरात आवत हे। अइसे? अब बरतिया मन आथे ना, त ओकर अलगे बात रथे, खुशी हे। नाचत गावत। हाँ, अउ सब बरतिया मन कहाथे। बराबर यार, बरात जाए बर होही ना। हाँ, त 80 साल के डोकरा ते बाबा बरात जाबो अइसे कहिथे ना। हाँ, त वो रामचरण के जींस ला मांग के चल दी। भले वो चैन ला टरकाय ल झन सके, उच्च में सुसु कर डारे। हाँ। लेकिन बरात जाए बर बराबर वो एक ठन जींस खोजही। हाँ। वाह भैया। वाह भाई। बरतिया मन कहाँ जात हे, नाचत हे जी। का? ये राजा, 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 अउ अयोध्या के राजा, अउ आज के खुशी मा बजाबो बैंड बाजा। ये राजा, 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 अयोध्या के राजा, आज के खुशी मा बजाबो बैंड बाजा। ये राजा, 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 अयोध्या के राजा, आज के खुशी मा बजाबो बैंड बाजा। ये मन ला मिला के टेंगे, टेंगे। सबला अपन बना के। कोई, कोई। नाचबो छम छम छम, ये नाचबो छम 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 छम। बोल आनंदघन भगवान की जय। हेलो। जैसे। Hello, hello. विशेष सूचना, एक भजन के पश्चात आप मन के विदाई। हाँ। अरे हम धन्यवाद। चाहत हन मोर दादा आगामी मन। आपे मन तो कहत रहे 8 बजे महोदय जी। का करबे कका, समय से पहिली भाग गे से देख कोनो ल कहीं नहीं मिले। आगामी मन घलो मोला फोन करत हे, मोबाइल बंद करके बैठे हों जानबूझ। हाँ। एक भजन के पश्चात निवेदन है। न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, जब तक ये जिंदगी रही दई ददा हो, वो भगवान का नाम याद रखना। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अरे सितारों को आंखों में महफूज रखना। रखना। सितारों को आंखों में महफूज रखना। बहुत समय तक रात ही रात होगी। मुसाफिर हो तुम भी, मुसाफिर हैं हम भी। अगर जिंदगी रही तो किसी न किसी मोड़ में फिर मुलाकात होगी। आवव, मोर यूट्यूब के आखिरी में चलने वाले गीत स्वर्गीय पंचराम मिर्झा जी के, जेला अड़बड़ झन उतरते साठ मोला कहे रहिन कि मानिकपुरी कका, जेन यूट्यूब के आखिरी में गीत दे हस, ओ गीत ल भुलाबे झन। तो आवव, ये आखिरी गीत स्वर्गीय पंचराम मिर्झा जी के, गुरु जी ला याद करात आवव। हमर बीच छत्तीसगढ़ के सुर सम्राट आदरणीय बड़े भैया हमर बीच में पदार्पण कर चुके हैं, जेला अभी आप पाहू। आदरणीय बड़े भैया नंद कुमार साहू जी, पद्मश्री। सुर संदेश मानस परिवार खैरझिटी पद्मश्री है। आवव, हमर आखिरी बेरा है। मरन नहीं, आखिरी बेरा वाला बात नहीं। इहाँ ले उतरे भर के आखिरी है। हाँ। तब पउर साल फेर आबो गा। चलो झूमो। तब किहिस। हाँ। लफ लफ जिभिया लमाए। जय हो। हो ना, वो दाई काली हा। काली हा। नहीं, आज हा। ये पान सिंह। वाह। काली काय? काली काय? काली मंगल है, आज सोमवार है। वाह। एक के थपरा मारहूं, डाढ़ा टूट जाही। काय? त काली सोमवार मंगल नहीं हो रे। का? काली ह माता है। हाँ, एक वो तो संडे हो या मंडे, रोज खाओ। ये तो हम सावन सोमवार रहिस। दू दर्जन काली ले लू, अब इकट्ठा सील में पीस के खाबे। लफ लफ जिभिया लमाए। जय हो। हो ना, वो दाई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। काली हा, लफ लफ जिभिया लमाए। लाल लाल आँखी झटकाए काली माई। जय हो। ये मैया। लाल लाल आँखी झटकाए काली माई, हाँ। लफ लफ जिभिया लमाए, दाई काली हा, लफ लफ जिभिया लमाए, दाई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। जय हो।